ए टू जेड हरियाणा देखण आले सारे दर्शकां नै सोनू दलाल की राम राम। फिलहाल भाई रणबीर सिंह यूनिवर्सिटी में हां, जींद में मौजूद हां और सत्यराज गौतम जो भाई ढिगाणा तै है, जो अपणी हरियाणवी संस्कृति नै लेकर नै लगातार पिछले साल तै काम कर रहे हैं। चाहे आपां सांझी की बात करां, इबकी बार रत्नावली में जो रत्नावली का फोटो बनाया गया है, वो भी भाई गौतम सत्यराज नै बनाया है, जो ढिगाणा गाम तै है। उसके बाद अगर आपां बात करां, गाम में एक सांझी प्रतियोगिता करवाणा और सारी अपणी चाची ताई, अपणी खुद की माँ, बाण, बेबे, भाभी सारी इकट्ठी करके ना अपणे जो पुराणे रीति रिवाज हैं, उन चीज़ां नै बणाए राखण खातर यो भाई पूरा जोर ला रहा है। सारी पुराणी चीज़ गौतम भाई नै एक संग्रहालय का तौर पे इकट्ठी करके ना एक एक चीज़ धर दी है। पहले भी आपने देखी होगी, अगर शुरुआत की आपां बात करांगे पीछे हो जाए, यो जो पहिया है, हालांकि ज़्यादा पुराणा नहीं है, लेकिन यो देख, पीछे देखिए, थोड़ा ध्यान दे, रथ का पहिया है। देखियो, रथ का पहिया आपनै दिखण लाग रहा है। आज भाई, या हाथ आली चाकी है, यानी 50 साल पहलां तक अपणी दादी ताई होर पै आपने सुण्या होगा कि मतलब हाथ की ए चाकी होया करदी। हालांकि ये खराब हो ली, इनका जमाना गया। ईब आल्यां पै तो ना छोरियां पै, ना बहुआं पै, अर ना छोर्यां पै भाई, या खाली भी कोनी फिरै, क्योंकि इसमें जोर इतना लाग्या करदा। अंधेरा होया करदा, लाइट नहीं होया करदी। हाथ आली चाकी में सवेरे उठ कर ना जो अपणा उरै को दाणे घाले जांदे, इस्ती घुमाए जांदे, नीचे चूना आए जांदा। ये सारी की सारी संग्रहालय के तौर पर भाई सत्यराज गौतम है, जो आप देखण लाग रहे हो। तो भाई राम राम। राम राम जी। और बहुत बहुत धन्यवाद। मतलब हर जगह पे कोई भी मेला हो, ढिगाणा गाम की तरफ तै सत्यराज गौतम का पूरा योगदान रहो और अपनी सारी पुरानी चीज़ जो है पब्लिक नै आप दिखा दो। बिल्कुल जी, बिल्कुल। हरियाणवी संस्कृति हमारी शान है और मैं तो हर किसी को यही बोलता हूँ कि इसको अपनाओ और प्रसारित करो। और या बंदड़ा आली टोपी है भाई, या ब्याह में कोनी पहर रहा सत्यराज, में पहर रहा। हाँ, वैसे तो सन्यासी हैं जी, फिर ठीक है, बांध लेते हैं, कोई दिक्कत नहीं है, शान है हमारी पगड़ी तो। बिल्कुल। और आज भाई, हालांकि ये चीज़ आज भी यूज होवै, लेकिन आज जो चमक धमक आगी, यानी स्टील में ज़्यादा विश्वास हो गया लोगां का, चमक धमक का ही रोला हो गया सारा। किसी भी चीज़ में आप चल पड़ो, चमक पसंद है लोगां नै, वास्तविकता तै कोई मतलब नहीं। कांसी के बेले होया करदे और ये पीतल की परांत, मतलब इनके खाणा इतना बेस्ट होया करदा, इनके खुद के, यानी पीतल, कांसी, ये चीज़ इनके अंश आया करदे, बीमार भी नहीं होया करदे। जो स्टील का सिस्टम चल पड़्या, कुकर आगे, सारी नई चीज़ां नै पुराणी चीज़ भुला दी। कांसी के बेले हैं, कांसी की थाली है, टूट बेशक रहा हो, मजबूत आज भी इतना ही है। और जे सही मांजो तो होंगे तो यू भी काचा लिकड़्या होगा। इसनै आज की जनरेशन की अगर आपां बात करां नी, बाळकां नै न्यू नहीं बेरा पावैगा, यू बजाण का है, के धरण का है, के लाण का है, खाण का। रियलिटी बताऊं मैं, लेकिन इसका नाम है खुर्रा, यानी बळद के ऊपर फेर्या करदे। ये चीज़ भी खत्म होगी, क्योंकि बळद खत्म हो गए, मोटरसाइकिल आगे पाछे एक ट्री बना, 5-1 हजार की, वहाँ चल पड़ी तो। गौतम भाई बताओ थोड़ा, ये क्या चीज़ है, कित चले गए, ये क्या चीज़ है? ये जब कढ़ौनी में हमारा दूध, हम उसमें दही होया करती, दूध होया करता, तो पीछे नीचे खुरचण रह जाया करती। खुरचण वाली जगह है। खुरचण वाली ये चीज़ है हमारी। खुरचण खातर। हाँ, खुरचण खातर। वो खाया, बड़ा मस्त, अच्छा लगा करता था खाने में। और ये हमारा लोटा है। बहुत वजन का लोटा है, पीतल का। बिल्कुल जी, और ये बड़ी फेमस चीज़ है हरियाणा की। लोटा और हरियाणवी संस्कृति बहुत जुड़ी हुई चीज़ है। ब्याह में बहुत काम आवे ये लोटा, रियलिटी है, लेकिन इनकी जगह भी आज स्टील नै ले ली, सच्चाई है। और यो भी, यो मांज कोनी राख्या मेरे ख्याल में तो। ये हाँ, साफ इसलिए अब थोड़ा सा नहीं करते। सामान ज़्यादा है, फिर वो नया नया दिखना थोड़ा सा नया है तो फिर लगे कि ये पुराना ही है। बिल्कुल। एज it is यूँ, लेकिन संभाल के। या गौतम भाई, वजन तो बहुत है इसमें, क्या हिरण का सींग है। किसका? हिरण का सींग। जब आंख दुखनी आ जाया करती तो इसने रगड़ के ईंट खुर्रे पे और आंख के पास या जहाँ भी फोड़ा फुंसी निकलती वहाँ लगा लिया करते, इससे ठीक हो जाया करता है। अच्छा। देसी दवाई का ये काम करा करती। ये तो भाई ठीक है भाई, हॉस्पिटल में ज़्यादा जावां। यो आ गया भाई बखोरा, असली बखोरा यो होया करदा। गिलास हमारा जो बटेऊआं ने पिया करते ना दूध। बटेऊआं ने दूध दिया करदे इस बखोरे में। ये वो गिलास है, पूरा गिलास भर के हम देते थे। और विशेष बात ये थी कांसी। क्या? यू गौतम भाई, अच्छा, टाली, टाली हो गया था। जी हाँ। डांगरां के गल में जो हम बांधा करते हैं ना, हाँ। और विशेष जब वो, हाँ, पानी पीण जाया करते, वो घंटी सी जो होया करती, बड़ी आज भी कानां में गूंजेगी आपको, पता चलेगा उसका। खाली न्यू कहा करे फीलिंग, फीलिंग ले इसका भाई, खाली वो चीज़ रहगी, पहली चीज़ रही नहीं। यू कोचा हो गया, यू भी पलिया हो गया, ये चीज़ खत्म होगी, कड़छी होगी, पीतल की सारी पुरानी चीज़। यू भाई। ये जी बैंड बाजा, आप बारात आपने सुना होगा। हाँ, हाँ। तो जो बैंड बाजे वाले आदमी जो घरां प्रैक्टिस करा करते हैं ना, वो अपने बाजे में इसने फंसा दिया करते ताकि पड़ोसी परेशान ना हो। अच्छा, कम आवाज में। हाँ, और प्रैक्टिस करने का, प्रैक्टिस करने के। ठीक है। और ये हमारी जो आजकल ये आ गई हमारी ये। हाँ, यो तो उस आला पिंडी आला उस्तरा होगा, पहला करया करदे। लेकिन ये हाथ के साथ चलता है। हाँ, हाँ, हाथ गले न्यू, इसमें स्प्रिंग एक साइड टूट रही है, मैं आपने बता दूं, स्प्रिंग होया करदा, चाल्या करदा, पीतल आज भी ओरिजिनल है। और या है कि भाई संदूकड़ी है, संदूकड़ी नहीं है, या मेकअप वाली होगी। नहीं, नहीं, मेकअप वाली नहीं है। जो ये गूंद्या करदे ना, ओम लिख दिया, ये काले रंगेले, अच्छा, अच्छा। गूंद्या करे हैं जो, ये उसकी संदूकड़ी, इसमें वो अपने मशीन औजार रखता था। और ये होल्डर भी नहीं पाओगे भाई, ये नोरे अमर हवेलियां में होया करदे, नोरे हवेली खत्म हो गए, होल्डर खत्म हो गए। यानी होल्डर के ऊपर का जो ये कवर आप देखण लाग रहे हो, रिफ्लेक्शन भी बनता है इसमें लाइट का, और दूसरी चीज़ कवर भी करदा बूंद बांदा तै और बहुत सारी चीज़ां तै। और पीतल की टोकनी ये भी खत्म होगी, लालटेन आगी भाई, लालटेन खत्म होगी, चिमटे हथौड़े जमा जर लाग गया, ले रहा है एक तो बैठ गए। और भाई यो आ गया दरात, इसने एक पानीपत का बुड्ढा था 2011 में कुरुक्षेत्र रत्नावली में, उसने बताया था कि बोले हमारी दादी होर यूज करया करदे, इसने मल्टीपर्पज हथियार बोला था वो, यानी सब्जी काट लिया करदे, और बोले हमारी दादी होर बोले लामण भी काट लिया करदी, और बाळक की जोर नाल हो भाई वो भी काट लिया करदे, मतलब मल्टीपर्पज हथियार होया करदा यू। ये चीज़ें खत्म होगी, गडरी गाडरी ये जो गाडे लुहार आया करें, ये चीज़ रख्या करदे। पहला इसे तै सब्जी काट्या करदे, पालक काट ली, बहुत सारी चीज़ काट दी। इब तो चकुआं जमाना आ गया, न्यारा न्यारा। ये पुराने ताले देख लो भाई, आधी आधी किलो के तो, आधी किलो तो ज़्यादा ही वजन पाओगा, कितना पुराना ताला है, मजबूती आज भी वाए है। नया 9 दिन, पुराना 100 दिन। ये काठ की आएगी भाई अपनी सारी। और यू संदूक खत्म हो लिया, संदूक का कुंडा कुंडा ले रहा है बचा के। या संदूक की सांगल। और ये भैया गर्दन काट दूंगा तेरी, ये डायलॉग है, मैं नहीं कह रहा। यानी साउथ की फिल्मां में आपने देखा होगा, गंडे छोल्या करदे इसका अगला, इसका उरे तै हत्था लिकड़ रहा लकड़ी का, किसी की कुछ नहीं छोलदे भाई। और ये हो गए खुरपे, और ये होगी खड़ताल। और ये काठी वाले, ऊँट वाली काठी की है ये गौतम? ये घोड़े की लगाम, हाँ, लगाम। लगाम। हाँ, लगाम। और या भाई पुरानी सांगल आज भी इतनी है मजबूत सै, बेशक ला लियो। हाँ। पुराना लोह की रीस नहीं होनी। ये संदूक का कुंडा। और भाई यू खातियां का, इसका नाम क्या है? लट्टू, लट्टू कह दिया करते हैं हम इसने। और बाकी एक चीज़ और कहा करते, चाचा तै पूछांगे लोगों को। चाचा, के कहा करते इसने? ना, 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 ये उस आली है, खातियां आली। हाँ, हाँ। न्याणी। सही, सही। और या भाई, वा फाली है जो हळ में घाल्या। हाँ जी, हाँ जी, फाली। कहते हैं उसना फाली। अगला जो वो है नी, नीचे ब्लेड होया था, उसने डाट्या करदे, उसका पाछे घाल्या कर दिया। और यू आ गया भाई अपना बैंड बाजा कह लो, अंग्रेजी बाजा कह दें जिसने, बैंड बाजा। साबत तो है नहीं यू, साबत दिखा तो बजा भी देगा गौतम। नहीं, अब है नहीं, इसका कुछ पार्ट खत्म है। अच्छा, अच्छा, पार्ट पूर्ट खत्म हो गए, लेकिन ये तो काम करें क्लिप सी। पौ, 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 वा चीज़ है, अब मैं बता दूँ। और यो आ गया भाई, बोले अमीरां का बाजा इकतारा, साधुआं की बाजा खड़ताल, खड़ताल वा धरी। यो अमीरां का इकतारा, इनका भी जमाना गया। इब टेलीविजन की बात करां, या पुराने टेलीविजन रह गए, you shutter वाला टेलीविजन न्यू का न्यू पकड़ के तळान बंद हो जाया करदा। और ये पुराने रेडिये फौज फाज में तो ले आया करदे, इब तो नहीं मिलते। और ए साइड और बी साइड की टैप की कैसेट भाई। और जुल्म तो उरो रहा है नी, नोकिया का फोन देख लो आप। आजकल तो भाई बड़े फोन हाथ में रख कर न्यू लाग जो करया के ले लिया, न्यू मुट्ठी में आ जा रहा। कितना बढ़िया ये फोन होया करता, 11-10 है शायद। और ये सारी सांझी हैगी। और भाई ये माटी के और गत्ते के, यानी जिस तरीके तै पहला बोइये बनाया करदे, गत्ता ने पिंगला है कने गत्ता और माटी तै उनके गले जो बनया करदे, ये सारी चीज इनकी ओड़े उजार दे। यू पुराना संदूक और यू दादी होर का पुराना चरखा और ये फुलझड़ी भी दिखा दे जो लटकण लाग रही। ये न्यू डिजाइन की फुलझड़ी है। और ये दिखा लो भाई। बना के बेटा, हम लिया करते हाथ की कला बना के सारी चीज, ये इंडी है बेटा, ठीक है। ये देखो भाई, इंडी देखो, ताई होर की पूरा जोर ला रखा ताई होर ने इंडी पे। ठीक है। और ये मुड्डी है भाई। बैठ के रोटी कौन की? और ये मैट? हाँ, ये पायदान? पायदान है भाई, पायदान है ये, हाँ। राम राम। हाँ, ठीक है, ये पहचान लिए। पायदान है बेटा। मैं तो देखे ही मैं थोड़े थोड़ा चूर रहा था। हाँ। अभी तो पार्क में मिले थे। आजाद नगर है। ठीक, आगे, आगे। वाई हूँ मैं। अरे बेटा, लुगाई नू कहेंगी, "हे बेटी, देखी थी तू पहला है।" हाँ। हैं? इंटरव्यू में याद आई। ये भाई ध्यान में, ये भाई ध्यान में। उसको राम राम ताई, राम राम। और भाई, आगे आली चीज तो दिखा ली तुमने इस साइड, और यहाँ और दिखा दे, पहला उन तो न्यारा एक बार पाछे होगा ना, तो यू पर आवा। आप इस साइड आ जाओ एक बार। ये देख लो भाई, या चीज भी बिल्कुल खत्म होगी, लेकिन होगा अगर अपनी जो वेशभूषा और अपनी जो संस्कृति, हाँ ठीक है बेबे, थोड़ा पाछे होइए, थोड़े और पीछे हो जाओ आप एक बार। यानी यू इसा पहरावा है भाई, इस पहरावा के आगे सारी चीज फिक्की है, लहंगे, चुन्नी, अटर बटर, सटर मटर, सारी चीज मतलब फिक्की है। असली ओरिजिनल अपना हरियाणवी पहरावा। कोई रीस नहीं। लेकिन अगर दोबारा म्हारी मातृशक्ति का धन्यवाद करां, दोबारा ब्याह वाणा में ये जो है भाई दामन कुर्ते आण लाग गे, यानी अपना जो असली पहरावा वो दोबारा आना शुरू हो गया। या भी एक बहुत बड़ी बात है। और ये हाथ के गारा के बनाए सारे लोट कुज्जे, अर ये तोते भाई बांध्या करदे अपने, न्यू कहा करदे नी, चुखाट लांदे छोरी आ करदी, तोते बांध्या करदे। इब तो मोल के ल्यावां कहीं तो आपे बांध ल्यावां भाई, किमे नी जरूरत, न्यू हो रही हुई। न्यू हो रही है भाई, मोल के आवां हैं। मोल के आवां हैं। अरे ये पहला हाथ बना रखे हैं ये। यो, अच्छा। यो टांगण। लट्टू, यो डिजाइन खातर ला रख्या है। इनमें के घल्या करदा? अचार? अचार घल्या करता भाई। हाँ, ये अमृत बाण है। अमृत बाण। पहला इनमें अचार होया करते, क्यां तै घल्या करते इनमें? इनमें भाई यो खराब ना हो, पहले प्लास्टिक प्लुस्टिक की तो यूज करया करते, तो उसकी मारी का तो मटके में डाल्या करते, और मटके पीछे यो बोट अमृत बाण आ गया था भाई। या बहुत बड़ी, ईब तो कुण से नी बाण रह गए ना, ईब कोई नहीं। जबैन जबैन आले बाण रह गए। ये तो मोल का लिया के हर भाई, सण। सण यो हाँ, जिसका गला हाथ गला वो बांट्या करदे भाई। हाँ, जेवड़ी। जोड़ी बांट्या करदे। सण, इसकी जेवड़ी बांट्या करते स्त्रियां की। इसी हो जा रही, मतलब मूंज अलग हो है के? मूंज न्यारा हो भाई। मूंज न्यारा हो, हाँ, वो बड़ा चुभना हुआ है, यू सण है। पटसन दूसरा भाई। बिल्कुल, बिल्कुल, हाँ। और यू सण आ गया। और ये माले बैग है, बहू टांग के चल्या करदी। अच्छा, इसमें मतलब रोटी राटी किमे न्यू टांग द्या करदे कुत्ता बिल्ली तै। यू जोड़ियां का, मतलब काटड़ी कुटड़ी। और ये रस्सी कपड़े की बांट रखी है। और ये आ करदी बंदरवाल भाई, पुरानी है बिल्कुल, ये फुलझड़ी, ये देखो। ये ईब की है भाई, पहले तो उसी कागजा की बनाया करते, वो बल्ब बल्ब ला के, पाछे चाली है ये तो। बहुत वजन है। ये वो छिंके हुए हैं, टांग, छाबड़ी है भाई। छोटी। हाँ। यू चरखा का पार्ट है शायद। ना, ना। चरखा का तो नहीं है, तो ध्यान में नहीं है। वो रस्सी वो करया करते ना। ना, ना, रई का नहीं है। जो सण होया करता नहीं। हाँ, सण ना बांट्या करते ना। अच्छा, अच्छा, इसका करया करते। करया करते भाई, इसका सोनू। और भाई, यो अपना गिड़गम हो गया, मतलब जिस पर बिलोनी बिलानी रख दे, कढ़ाई होगी, ये स्टोप हो गए, वो कसना छाबड़ा हो गया। और ये भाई पहला ठठेरे भी देखे हैं जो काम करया करदे कोयला का, तो उसने गर्म करण खातर यानी इसमें कोई हवा मारे है। और ये हो गए खड़ाऊ, सारी पुरानी चीज है, ये बाट भी नहीं मिलेंगे आपने कड़िया। हाँ, लिख्या भी पा करदा, दे यो लिख गया, 1 सेर, सेर है, लिख्या आ करदा इनमें। हाँ, हाँ। पाइया, पाइया का जी। हाँ, चौथा हिस्सा से। हाँ, या पसेरी होगी भाई, ताखड़ी होगी, ये पत्तल होगी, या बात चीज होगी। 1979 का मार्का है इसके ऊपर, माटी की ये है। कढ़ोणी है। कढ़ोणी। यो भी गिड़गम आ गया, यो बोहिया आ गया, छाज आ गया, ये बैग आ गया। पहला ये होया करदे। तारां के बैग बनाया करते। हाँ, मतलब, 20 साल पहले भी या चीज थी। ये फैशन आ गया भाई, वो अलग चीज होगी। यो अपना या हाथ की रई है। हाँ, या हाथ वाली होगी। हाँ, यो इसने यो नाज वाली उसमें को फेरया करदे। हाँ, हाँ। यो उसका है नहीं शायद, हाँ, डोई। खिचड़ी रोड़ करदे, डोई चटे। यू खेस दरी क्या उसमें? कुच्चा। बनाया करते इसते। अच्छा, अच्छा, अच्छा। और यो? यो जो आप अच्छा, अच्छा। यो खेस बनाने वाला तो नहीं? हाँ, वही। हाँ, वही है। धागे चढ़ा के नो करने वाला। और ये इसके ऊपर ना जी, उसके ऊपर बिलोनी पे धरया करदे, रई के ऊपर चाखटा। चाखड़ा कह दिया रहा, हाँ, चाखड़ा। यो फावड़ा है। हाँ, यो फोड़ा हो गया। ये हाथ वाली रई होगी, ये रई होगी, ये रई होगी, ये रई होगी। ये काठी? हाँ, ये ऊँट का, घोड़े वाली, ऊँट वाली। ऊँट की, बळद की। अच्छा, अच्छा। उनके ऊपर टेक्या करते। और यू हो गया पोर भाई। ओरणा है यो। ओरणा। मतलब इसका मैं को बोया करदे, तो इसका मैं को गेड़्या करदे। और उरे बळद का जोड़ा बांध दिया करदे इसका। यू हो गया जुआ, ये अलग हो गया, यो अलग हो गया। अरे ये देखो, ये चीज खत्म हो गई। हल लोह के भी हैं, काठ के भी। यू यो जो इब सुहागी का काम करया करती। अच्छा, जो सुहागी मारा है ना, तो पहले ये थी काठ की। अच्छा, अच्छा। गोली, हाँ, जो वो है। हाँ, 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 हाँ। वो आ गया। अरे, या आ गई गाड़ी। चाल्या नरसी भाती बन के, टूटी सी गाड़ी जोड़ के, नरसी की भी गाड़ी टूट रही थी। वा गाड़ी नरसी की नहीं थी, वा उसका एक ढब्बी था रामलाल सेठ जाट, उसके तै ल्याया था महंग कन्नै, महंगी गाड़ी लेके गया था, वा टूट रही थी, उसकी खुद की नहीं थी। और ये भाई लोह वाले पहिए होया करते, हालांकि ये चीज़ डैमेज होगी। इसमें सांजण, आमण और बहुत सारी चीज़ होया करदी। सांजण, आमण और भाई इन ऊंघ्या करदे, यही चीज़ थी नी? हाँ, हाँ। आमण गल री, सांजण ढीली, पहिया चालै लीक पाड़, और दोनों लोदर आधी घस री, दोनों लोदर आधी घस री, पहिया चालै लीक पाड़। बिना सलम का बांका जुआ, बूढ़े हो रे दोनों नाड़। तो ये पुराणी गाड़ी होया करदी, ये पुराणे संदूक आ गए। तो भाई सारी पुराणी चीज़ जो है, भाई सत्यराज गौतम जो लगातार काम कर रहे अपनी हरियाणवी संस्कृति पे, धन्यवाद करां भाई का। सारी चीज़ जो है इकट्ठी करके है। तो ज़रूर आप इन चीज़ां ने बढ़ावा दो। और आपने अगर देखणी आज में और कल में, 2 दिन में, तो भाई ये सारी दामण कुर्तियां वाली टीम भी उरे हैं और यू भाई सत्यराज गौतम भी उरे हैं, सारी पुराणी चीज़ भी उरे हैं। तो आप देख सको और ज़रूर आपने ये वीडियो शेयर करनी है, अपने विचार भी आपने देने हैं। जय जवान, जय किसान।